फिकर झन कर ना, अब देख कैसे बेचत हंव मैं टमाटर। अरे साला 10 किलो के जगह 20 किलो लिही। देख मोर टैलेंट ला, कैसे टमाटर बेचे जाथे। बेटा बचपन में इतना टमाटर बेचे हंव कि झन पूछ, चटनी कस पिसा हंव। हाँ, हाँ, साला टमाटर बेचे ते बचपन में ही। साले बांटी भंवरा खेल के बड़े होए, साला बड़े होए तो बड़े नहीं पोल नहीं तो। चल बे सही में टमाटर बेच नहीं पोल नहीं तो। ते मोर ऊपर शक करेस, अब देख कैसे टमाटर बेचा। साला टमाटर एक है, पूरा टमाटर के ज्यादा बिकी अब। हाँ, हाँ, चल, चल, बेच, बेच। अबे मोरे सन में तहूँ चिल्ला साले निपोर, तबे बिकी। अरे! लाइट टमाटर, लाइट टमाटर। ए, 10 में 4 किलो, 10 में 4 किलो टमाटर ले, टमाटर। ये टमाटर 10 किलो लेही, तेकर बर 20 किलो ओकरा मिलही पैसा में। चल बे, बने चिल्ला साला, एकदम स्टाइलिश से चिल्ला बे। हाँ, अउ कैसे स्टाइलिश से चिल्ला डरे बे? मोला देख बे, अब कैसे चिल्लात हंव मैं। टमाटर लो टमाटर, टमाटर के बनाओ अउ मन भर खाओ। चल बे, तोर अच्छा नहीं, अब मैं बोलत बे, तहन देख सब के सब हरियर कर हाच। ले टमाटर, टमाटर, टमाटर के झोझो, मन भर बोझो, टमाटर के झोझो, मन भर बोझो, जल। मात्र 10 रुपए में 4 किलो टमाटर। घर में जाओ, सबसे सस्ता, सबसे अच्छा, मस्त बना के झोझो खाओ अउ मन भर बोझो। टमाटर के झोझो, मन भर बोझो। ले टमाटर ले। का तोर टमाटर एकदम सही में सस्ता हे रे? हाँ, सस्ता, सबसे अच्छा टमाटर के झोझो, मन भर बोझो। घर ले जा, तोर भाई एक नंबर खुश होही। ओ हो हो, सस्ता सब्जी ही पाए, ऐसे ही समझे? हाँ, त ले दादा, मोर बर 10 किलो तौल दे। बस ये और 20 रुपया खुश हो। मस्त 20 किलो ले, 1 किलो बढ़ा देबो। हाँ, चल बे तौल दे। हाँ, हाँ, बिल्कुल। ले, ले, टमाटर ले, टमाटर, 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 टमाटर के झोझो, मन भर बोझो, टमाटर के झोझो, मन भर बोझो। मस्त, सबसे सस्ता, सबसे अच्छा टमाटर लिए हो। ए ले तो टमाटर। ए ले बस तोर पैसा। अउ आबे जी। पहली अतका ल तो सिरान दे बे, तब आहूँ। ये देखो ना, 10 किलो की जगह 20 किलो बेच दे साले। इसने चिल्ला जाथे निपोर जी तो। वाह, वाह भाई, एक नंबर यार। ओहो, 20 किलो टमाटर बेच गे। अभी तब तक बाचे निपोर, अतका ल पूरा बेचना हे, इसन साले काली बर घोला हो जाही पूरा। ए, ए, फिकर मत कर रे, अभी देखा रे। टमाटर लो, टमाटर, टमाटर के झोझो, मन भर बोझो, सबसे सस्ता, सबसे अच्छा टमाटर लो। आओ, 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 आओ। ये बेटा, ये, अरे मोरो बर तौल देत रे। ये कोतवाल काका, वाह, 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 मस्त टमाटर से का हंस गा। ले बेटा, सस्ते की का हो रे, कतका हे? मात्र 4 किलो 10 रुपया में काका। हाँ, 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 चल, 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 कते कन तौल, 10 किलो तौल दो का? पानी बे, 20 किलो लेवा। नहीं, नहीं, नहीं बेटा, ओतका ला काय करबे यार, 10 में 10 रुपया में 4 किलो तौल दे। हाँ, वो तो दे, बेसी का जाएगा, 1 किलो टमाटर ला भुंसी तान। मस्त है, 20 किलो ले। देख, अब तो बुढ़िया रोज के टमाटर चटनी खाहू। टमाटर के झोझो, मन भर बोझो। ले रे बेटा, 20 किलो तौल देता। ये, चलो तो 20 किलो। और दे जल्दी काका। ये, मजा आ गे रे ओ। टमाटर के झोझो, मन भर बोझो। वाह। साला फूल बिकी तैसे लागत हे आज। एक गतन टमाटर। चल बेटा, वो आहूँ रे सिराही त। हाँ, बिल्कुल काका, आ जाबे। 1 किलो बढ़ा दूँ। टमाटर के झोझो, मन भर बोझो। हाँ भैया, सबसे अच्छा, सबसे सस्ता टमाटर। 10 में 4 किलो। अरे दादा रे, इतना सस्ता हो गया टमाटर तुम्हार? या आओ भैया, आओ, आओ, जा, टमाटर लो मस्त, टमाटर के झोझो बनाओ, मन भर बोझो। भाभी एकदम खुश हो जाए, भौजी आ जाए। ले, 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 सस्ता सब्जी आहे कि कई मस्त, एक नंबर रोज टमाटर के चटनी खाओ ता। तो चुप तो तू रह। चल बे, अच्छा नहीं लगे रोज टमाटर के चटनी। ये लागही ना भी, ये लागही यार। अरे बनाए लाही तभे तो लागही। ये गोढ़ा कचड़ा पूरा लेहू त। मोर कर ले मस्त, एक नंबर, सबसे सस्ता, सबसे अच्छा टमाटर भैया। चल ले, ले, ले। हाँ, कतका बे? मात्र 10 रुपये में 4 किलो भैया। तौल देबे 20 किलो। बस जी, वो तो 2 दिन में सिरा जाही यार। मस्त 100 रुपये में लेगना यार एक करेट। हाँ, मात्र 100 रुपये एक करेट। ले दे तो नहीं बोल। वही दे टमाटर के करेट, चल ले जा। और ढीला करे ते 100 रुपये। चल ठीक है भाई, ये ले। भाई, एक नंबर यार, एक करेट टमाटर बेच देस। ओ हो हो हो, पूरा बिक जाही तइसे लागत आज तो पूरा। ले टमाटर, ले टमाटर, टमाटर के झोझो, मन भर बोझो, सबसे सस्ता, सबसे अच्छा टमाटर, वाह। अरे ये लड़की, क्या है, क्या है? नहीं, बहुत चिचियाते रहती हो। ये दे ते सस्ता सब्जी, सस्ता सब्जी कथस ना, ये तोर बर लाहूं अतका कनक। हाँ, क्या सब्जी जी? दिखाओ, दिखाओ। टमाटर ताय रे, टमाटर के झोझो, मन भर बोझो, रोज टमाटर चटनी खाबो अब रे। ये दद्दा, बस का डाले वो इसने तो। त मैं खाहूं रे, ते नहीं खा, ते नहीं खा, सामान ला खाए। ये लड़की, दे रे भात दे। फेर टमाटर चटनी बनाए, सुबह शाम रात दिन भर टमाटर चटनी है। अब बोझ ना तिही, तिही तो लास टमाटर एक करेट, अउ कोन सिरवाही? तेकर सेती रोज टमाटर चटनी बनात। तिही तो कहा रेस, टमाटर के झोझो मन भर बोझ, अब बोझ। पूरा पागल हो गया था, पूरा टमाटर चटनी खा खा के साला। ये टूरा मन है, कह कह के साला टमाटर के झोझो मन भर बोझो, कह कह के साला पूरा अम्मट कर दिस मोला। तोरे दाई सस्ता हो गया का? खा साला फुल रोज टमाटर के चटनी, मैं देख कर एक लाख ना, वही खाऊं। हाँ, तो चलो, वीडियो अच्छा लगिस हे तो लाइक कर दो, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब कर दो। चलो, अगले वीडियो में मिलते हैं मस्त धमाकेदार।